इस महीने के तो 15 दिन ऊपर हो गए, दूध का हिसाब कद करेगा? दूध का हिसाब करते हैं, 7000 रुपये हो रहे हैं, तो वगैरह। चाहे आज दे दे, 7000 हो रहे हैं तो गिणी बैठा है तो तू। अच्छा, तू तो घणी ए नी स्याणी सै। के हो गया? दे दे तन्ने तो पैसे। क्यां तै, गोबर गेर दी हार हो रही है कि न्यार गेर दी हार हो रही है? और कौन हो रहा है? एक दूध की घूंट काढै है, रुपये तन्ने चाहिए, लेके नहीं हिसाब, करके नहीं हिसाब, पड़ जाएगी भीतर तो तै। तो घर की बड्डी बहू मैं ना सूं? फिर बड्डी है तो इसका मतलब सर पे बैठेगी? माँ का होंदा सी, मेरा होंदा सी, हिसाब तू करेगी, तू बनेगी प्रधानी, है? ना, ना, तू ए बण ले प्रधानी तो, मन्ने क्यां नै जरूरत सै, घणी फालतू बात करण की जरूरत नहीं है। अपने काम तै काम रखा कर, आगी बात समझ में? अरे हिसाब किताब करके रुपये मन्ने देगा। दूधी है, पायां नै काट दूंगी, जाड़ वाड़ का पड़ गया था, इस रुपये दे दिए थे। घणी खाई। कौन तेरे घर में तो बता दे, पहली बात बता ही नहीं दे। तू चुप रह। क्यों तालू मेल ला रहा है इतना? वो घर उड़े पावेगा। अरे घर तो उड़े पावेगा, जिसी बन्नो घर में भली आ रही, उनका तो बेरा है ना, लोग तमाशा देखे पावेंगे। एक बात बताऊं, मुश्किल तो उस ढूंढ में तै लिकड़ी थी, अरे फेर उल्टी ल्या के बाड़ दी। सांस आ रहा था, सच्ची बताऊं, मेरा तो ऐसा जी कर रहा था, अपणा सांस तै न्यू हांडी जा और अपणा सांस न जाके बड़ जाइए ढूंढ में। ना सांस न थारा घर का नहीं हो ले, उड़े जाया भाई। मन तो 10 एक दिन तू घाल लेते ना जब, इसी तो बातें कोन्या, हैं? ये उम्र कोन्या 10-10, 15-15 दिन जाके उड़े बैठण की। तो बैठण की, बैठण देंगी जब बैठूंगी ना, तेरा इसी कुलछणी आ रही नहीं ये, हैं? पहले तो वो मौका मिल ना, जा रो के तेरे धंधे ने पेल दी, और इब ऐसी रंडी आ रही है। इस घर ना तो बहुआं की कलेश, गाल में इस लुगाई की कलेश, खा लिया मैं तो। हाँ, हाँ। मेरा तो गाल में लिकड़ना भी दूसभर कर रखा है। घूंघट काढ लिया करे। करना पड़ेगा। है? क्यों लिकड़ा हूँ? यो खंड का तार के थोड़े दिन में या तेर लिवाइल बनना ओढ़नी पड़ेगी। एक बात बताऊं, मर्द माणस है ना, तो मर्द माणस वाली बात करया करे, समझ गया? छोरयां ना समझा, न्यू कह भाई अपनी बनुआ ना डांटो, न्यू घर में कलेश अच्छा ना होया करे, जिसका तड़के तड़के कलेश होण लाग जा ना, सांझ तक न्यू नहीं बेरा के कर्म कांड हो जाया करे। एक बात बता, तेरा मामा मुन छोरा ने के मैं कहंदा ही कोनी। मन्ने तो लागता नहीं, जब तू इस ढाल की बात मार रहा था, तू कड़ा कहता होगा छोरे ना, तू तो मेरे पाछे लाग्या रहा कर, मन्ने अच्छी भुंडी कहा कर, ठीक है? ये छोरे है ना, ये लाल लत्ता वाले आ जाने, जब उसका कहना माने है, माँ बाप ने भूल जा से। तेरी माँ भी न्यू कहा करती। ठीक है। अक लाल लत्ते वाली आगी, जा ते मेरा छोरा बहका लिया, टूणे टणमण कर दिए, अपनी माँ धोरे गंडे डोरी बनवा दिए। मैं तो मजबूर होया बैठा था, जब तेरी मानू तो मर गया था, मेरी माँ की मानू तो मर गया था। अच्छे प्रेस के गाड्डा है मेरे राज में। हाँ, ठीक है, कदे ना दिखा प्रेस, जिसी करे उसी। फलाई फोड़न वाला हुंदा ना, तो आज इत्तर बित्तर कोनी होए कुणबा, कदे स्याणा बनता हो। गोडे हैं, गोडे काम के छोड़े, ले जाकर खेत में गेर देता, चला कसोले सारे दिन। पार, पाड़ में यार। घर में सुती रह। चल। ये बारी दो बहू इब सो ले ना, इब मेरा के खोट सै? ये तो तू मेरा खोट बता। इसी ले आया था कोने, मेरी माथा ना लागे, सिर खोल दूंगी मैं। समझ गया? तू कौन सी एकली कमाई थी, तेरा बरोबर कमाया करता खेत में। चल, गेट खोल। फालतू ले, गेट भी मैं खोलूं, हैं? इसका बैग भी मैं ले उठा के। आजा, मर रहा। आगे न धक्का लाई चढ़ा भी दूं तने, इस खड़न जब चढ़ा भी ना जांदा, गट गट का होगी कठुला सी। आया चौधर आला, बाहर के हमने पूछेंगे। और तेरे कान हो रहा है, क्या था ये लकड़ी की छपकली सी तू? आऊंगी क्या तनी? न्यार तो मैं ढोऊं। फिर ढोवे तो काम तो करना पड़ेगा घर में। के बीमारी है? किमे ना माँ, मैं तो दूध का हिसाब किताब पूछू थी, आप आई है भाज के। माँ, पैसे लेवा थी या, और लुकमा लेके ना भीतर बड़ा रे, 1 रुपये का हिसाब ना देंदी, आई गेड़े का काम इसका। भीतर चल। तुम दूध का हिसाब लेने वाली कौन भीतर होती है? चल। या है ना बाबू। चले। मैंने क्या कर दिया? चाहिए इसने। बकवास नहीं करते घणी। बात सुन रे छोरे, आज पाछे इन बहुआं के मुंह लागण की कोई जरूरत नहीं है। अपना दूध काढ़, माप, मन्ने बता कै किलो हो गया, और महीने में जिस दिन हिसाब करना होगा ना, उस दिन मैं बताऊंगी। अगर पैसे चाहिए हैं, उस दिन दे दिए तू पीछे ना। ठीक है, तन्ने दूंगा मैं, इनने क्या ते दूंगा। हाँ, बस तो ठीक से। ठीक से। ये फालतू पैसे पैसे आज करा करना, न्यू का तेरी सासू तो बतला लियो। ठा बाल्टी। और चल, और आज का दूध कितना हो गया? 5 किलो हो गया था। लिख लिए। ठीक से लिख ले। अरे इन तना उड़ जाकर मेरे भाई ना, तेरा दूध और बंद हो जाएगा, हमने दूध या बदलना पड़ जाएगा। ले, जा ले, हम तो 1 घंटा जान के बिचोर हो गए। पाछे तो इसी मालकिन बने हैं, हिसाब किताब भी आप करेंगी। जिद्दा तो रोऊं था तने, अक डगले घर का नहीं, जब ना रुक के चालूंगी, रुक के चालूंगी, कौन पंडा छुट रहा, देख लिया, इसी जोत चासे पाओ। जोत, ये तो टेम पे आ गए ना, आधे पाधे तो लिए पावे इधर। अरे यो ऐसा बावला बन रहा है, पैसे दे भी जाए। ना, क्या ना दे जाए, पहले कान खींच के रखा करे ना। किसे दिन है ना, इन ढांडा ने बेचे पाऊंगी। अरे, मैं अपनी बहुआं के कान खींचूं, दूधिया के खींचूं, तेरे खींचूं, मेरी जान मरण में आ री है, ठीक है? ले। मेरी वो गेला तो वा कहानी हो रही है, बोला शरा शर पीटिए, खुड़का किंघे ना हो। लुगाई, न्यू तो बता दे, तेरा कुण सा दन सुई का भी उजाड़ करया सै के मन्ने? मन्ने कोसैगी ना बहुआं के गैल गैल। न्यू करता। और तो कितना के मैं जोर चाले नहीं इसका। ये बाल्टी धो के नर बाखर में गेर दे। हाँ, तू मत ना करिए एक आधा काम, मैं तो करूंगा। और रपिये गिणिए तू। हाँ, इसमें दीदा गोई राखो, इस घर में दाना पानी खत्म हो लिया अपना, कोई राह धंधा ढूंढ ले। क्यों जी ना री? के बात सै, के बताऊं? ए, जी ने ना आऊं तो के करूं? किसने रोऊं, इब न्यू बता दे ने। आदमी मेरी सुनाई करे ने, सासू मेरी सुनाई करे ने, ससुरा क्या है दिन का है कोन्या। और वा बराबर नी भगवान ने इसी दे दी, जो खाई ना धापती मन्ने। तू बैठ जा। क्यों फिर, क्यों सींग उलझाया करो गली? मैं उलझाऊं सींग? आज मैं चुपचाप दूधिया पे हिसाब करवाऊं थी, तम ही तो कहो थे अक तमने 10 एक हजार रुपये चाहिए। मैं तो ज्यां तै गई थी, मैं कहा दूधिया आ रहा है, माँ बाबू भी घरां कोन थे आज। अरे इतना धंधा करा हाँ, इतना तो म्हारा हक बना ही है। मैं बोली, मैं भाई 1.5 महीना हो गया, हिसाब क्या कोन करया है, कर दे। 8000 रुपये बने थे। मैं भाई दे दे, आज चाहिए हमने। फट आई छपकली सी, इसा रोंदन खान करया उस लुगाई ने घर में। ले ले, मेरा हुंदे आज तेरा पी कुकर ले लेगी तू, इतना माँ बाबू आ। आदत सै उसकी तो। रुपये की बात चल जाओ, डल के बरनी उन्हें खुशबू कोनी आ जाया करे, किमे पकवान बनते हो जिद, वो भाज के ना आ जाया करे, उड़ाला टपका है। अरे काम की कह के देख लियो, टोरी नहीं पांदी वा। अर जब आ भी जा है तो 70 बीमारी हो जा सै। अर इब लड़ देण झगड़ देण, उसके किमे नहीं होंदा, किते नहीं आड़ पाट्या। उनने क्या करना काम है, आप ये रह काम करना है, सब दिन के करा हाँ, मजदूरा की ढाल लागे रहा। अपना घर में साची बताऊं स्याणी, पथवारा भर का काम हो रहा है, कितना ही कर लो, समड़न तय रहा। नाम के बड्डे हाँ, बाकी चालो तो आने की धनी बेरा की। इतनी बात उस तक को कोई ना, अगर बड्डे सां हिसाब किताब हम करांगे, काम करोगे ही बे। बा तेरी कही, अगली की मैं थापती तो कोनी आप ही ने, और वा जा मान भी जा, तो इतना माँ बाबू पूछ गए, वह तो एक बराबर रखे हैं। माँ बाबू का और कौन समझ मानता, मेरे तो सौदा की है। स्याणा सौदा इसा सै, अन एड़ी नहीं लगावांगे, इतना ही सुधरेंगे नहीं। एड़ी कोनी, जमा बराबर क्या होना पड़ेगा? न्यू मानना कोनी। छोटनी है ना, खेंच के लिया कर, खेत में भी, हर काम में खेंच के लिया कर, मैं देखूं कितने क लांबे चालेंगे। चल रहे हैं लांबे। जिसे सा नहीं गली उसा होना पड़ेगा, नहीं काबू में नहीं आवा, बताऊं मैं तेरे ते। और घर आप ही ताड़े रह जाएंगे, सारा घर की ताली ले जाएगी यार। मैं ले जाएगी ताली, मर गई मैं न्यू, इब देख। हमारे बरोबर हो इसने मैं न्यू दिखाऊंगी, आज तक तो इन्हें न्यू देखा था घर में सिर्फ दो बहुआं, इब इसने मैं न्यू दिखाऊंगी जिठानी के चीज हो। बतेरी खेल ली अधर अधर। और माँ की भी घणी ना सुण्या कर, कह्या कर माँ ते, क्यों माँ? मेरा न्यू हो जा है। के हो जा, किमे होण की जरूरत कोनी, सीधी कह माँ ते, बराबर की समा काम करेगी, ठीक सै नहीं, मैं अड़े मेरे को और दिख रहा है। काम तो करेगी बराबर का, और माँ की भी इज्जत मैं जब करूँ, मैं कहा सारी उम्र दिहाड़ी भुगते हैं, इब जाके बहुआ का सुख होया है, पर या माँ सुन के मानेगी, इसके कर्म कोन्या सेवा वाले। दिहाड़े भुगतण ने किते नाल चलाए माँ ने, सारी उम्र नुए रखी, नुए तो दादी गली रखा कर दी, नुए थारा गली रखा सै। मैं बताऊं, एक काम कर ले, बाबू ने छोटड़ा तो मैं खेचू हूँ, और उसने अर माँ ने तू खेच। सही कह, आगी मेरे भी समझ में। ना तो इस घर में बेकदरी है ना होनी लाग रही दिन प्रतिदिन, कति न्यू बनाए दिए। नाम तो होए है क्या ना, एक काम और कर ले। हाँ। मेरी माने तो काम कुम को भी हाथ लगाने की टाला कर, क्योंकि नाम तो उड़े रहा है, काम किमे कर दे नहीं, इस तरह तो छोड़ दे काम करना। और छोटनिया बहन तो पहले इतने साल मैंने एकली ने धंधा फूक्या था। ना, वो क्या दिखे ना, वो कौन दिखता? ये भी या करेगी, मैं क्या तो करूँ? किमे चा पानी पीऊंगा के? बना ले। ले आऊं, सुन ले। देखिए, आड़े सुत्या पड़्या सै। ओ, खड़्या हो ले। के हो गया? के हुआ था? दिमाग खराब कर रखा है मेरा। किमे बात भी हुई होगी। सारा दिन भाटा बढ़िया तो मैं हूँ, और रुपये ले जावा, उतनी शर्म नहीं आंदी? क्या के रुपये ले लिए उसने? दूध आले ने बिठा रही थी, हिसाब करवान लाग रही थी। तने बेरा तड़के 4 बजे उठू हूँ, गोबर में इतने पासण जे हैं मेरे। इन्हें तो छाती भर दी, ये तो क्या है, काम का तो टोला बढ़ाते नहीं। अरे इन्हें रुपया चाहिए पहली। छाती तेरी कोन भर दी, छाती तो मेरी भर दी। और मेरा तो ऐसा जी करे कि मैं खा पी का मर जा और नाम ले दे सीधा इसका। अच्छा, मैं के काम कोनी करदा? नू है वो पटकर बैठा रहा सारा दिन, काम मैं करूँ। दो घड़ी इब सोया था, इब तेरी कह कह। हम तो लोग लुगाई आगा गसीरी ला रखे हाँ, स्वाद आ रहा अगल्या ने, बेकाम के बिना पैसे के नौकर मिल रहे हैं उन्हें। फिर या बात तुम माँ ती कोनी बताई तने? माँ मेरा ही सर पर चढ़ा उल्टी है, माँ तो इसी मेर पर है, उनकी कह ना कही है। बस माँ ती तो इसने किमे घोल के प्या रख्या भाभी ने। ले दिखती कोनी। नहीं बोल रहा है। तीसरे दिन लेकर घर का नाम के मेरा की जा घोल के प्या ही पाओगी और के करे पाओगी आ। मेरा नहीं। देख स्याणा, मेरे होगी बर्दाश्त तै बाहर बात। इब चाहे तो इन डांगरां नै कटवा दे ना, मैं तो आगे करूँ कोन्या, मन्नै के चढ़ राख्या बता। तो एक काम कर ले, माँ बाबू तै बात कर ले, हाँ, इन डांगरां नै न्यारे न्यारे कर ले। दो डांगर सै, एक वो राख लेगा, एक हम राख लेंगे। हाँ, सही बात है। करांगे अर दूध पीवांगे अर चाहे बेचां हम, किम्मे करां। मैं डोड गट्ठड़ ल्याऊं न्यार के सर पे, जिस दिन ल्याओगी ना, उस दिन मेरा पट जाएगा, आंख धोली हो जाएगी इसकी। हाँ, तो फिर आप पे ले आऊंगे, न्यारे होया पाछे। डांगरां न्यारे कर लेंगे, हमारे पर कोनी होंदा, साझे में कह देंगे। फिर मैं नुए तो कहूँ हूँ, तू अपनी आंख्यां नै खोल ले, तू क्यों नहीं बोलता? मेरे धोरै बोलै है। मैं तो सारे आगे बोलूँ, कोई मेरी मानै भी, जब न्यू कहते तू छोटा है, बैठा रह। मानै तो जब गे ना, जब आगे होगा, स्यामी तो कोनी होंदा। आगे लठ लेके सर फोड़ दूं इनका। मन्नै सर फोड़न की ना कही, हक की बात कही सै, और हक की बात तो कहनी पड़ेगी। हक की बात तो जब कहूँ ना, जब अपना घर का मोरधी हक की बात करदा हो। मेरा बाबू सै, वो माँ का पल्लू को बंध्या रह सै, वा किमे नी जा सै। मोरधी तो कोई है ही कोन्या, सारे आप अपनी चलावे हैं। और वा शालू तो न्यू सोचै, मैं चौधरण हूँ इस घर की, चौधर सारी मेरी ए चलनी चाहिए। किमे ना, हाँ, तू टेंशन ना ले, तू एक काम कर, तेरा नाम तो उग्गा हो गया, तू काम का हाथ लाने की टाल कर। ना करूँ मैं, ही ना ले, मैं ना करूँ। फिर इन्नै बेरा लाग जाएगा। और एक काम और करिए, तू है ना माँ नै मीठी मीठी बोल कर तेरे कानी कर ले, फिर देखूंगा कड़ै जाएगी या। छाती भर दी। लगे तो ना माँ मेरे कानी हो जाएगी। हो जाएगी ना, तेरला भाई तै बात कर लियो, स्याणे सुणे जाया करै, उस तै पुड़िया ले आइए। हाँ, पुड़िया तो इब हो जाए हैं। न्यू कहा करें स्याणे घर खाणे, इसे स्याणा तै काबू में होंदे होंदे देश कर ले। हाँ तो ठीक सै मेरी लुगाई, तन्नै आच्छी कह दे तो तन्नै न्याऊ लागे, अर जब न्याऊ कह दे तो तन्नै बरड़ बरड़ करनी सै। हाँ, बस मेरी तो बरड़ बरड़ दिख जा है सारा कुणबे नै। न्यू ना दिखदा, तड़के उठ के न सारा दिन चल्या जा मन्नै धंधा धंधा फूकदे फूकदे, अर फिर भी कोई से काई ना होंदी। तो इब तू के चाहवै है, थोड़ी देर सो लूं, अक इबे राह घाट घालूं? मन्नै ना बेरा के करेगा के नी, पर मन्नै राह घाट चाहिए, इस बात का समाधान है। अरे तो ठीक सै, कह दी, ये मान जा, जा कर ले काम। कर रख्या काम है, मैं ना टिकट पोपो दूं। रे पोई पाई खाण नै थ्यावै, बैठे बैठे सूड़े जावै, नू नी कि मैं काम में भी हाथ घलवा दूं, धोए धाए लत्ते मिलण लाग रहे उनका, नू भी नी प्रेस कर दूं। दो टूक मेरे ती दे देगी, अब उनकी भी टाल करे। मेरा सर पाटण हो रहा है। आज तो मैं दूसरे का भरोसा बैठी हूँ, मन्नै दे दे को चाह की घूंट बना के नै। तो एक काम कर, मेरी जगह तू सो, मैं मंडे पहुंच चाल के। हाँ, यो बट्टा लवाणा रह रहा है। तेरी माँ बैठ दे कह दे, काबू में कर लिया मेरा छोरा। आ गया बाबूजी। कड़ै जा रहा था? काम जा रहा था कि मैं? कड़ै काम जा रहा था? तन्नै मतलब है, सारी बात तेरे तै बताने की जरूरत ना हो मन्नै। बड्डा हूँ तेरे तै, एक तो जबान संभाल के बात कर। फिर बड्डा है तो सर पर बैठेगा। फिर के काम बताया तेरे तै? कर दिया? जो काम तन्नै मेरे तै बताया वो तू खुद भी कर सका था। मैं तो अपना काम करवाया हूँ भाई, तेरे तै नू कही थी ट्रैक्टर ले आइए, वो दाणे गड़ जा खेत में। अरे थारे कुण से काकड़ बटन लग गई? काकड़ के, इस तै नू कही थी खेत में ट्रैक्टर ले आइए, बताओ किते सै, पाओ किते सै बाबू। एक बार बाबू इस तै नू और बूझ ले, वो दाणे के मैं एकला खा सूं, तू भी खावै सै। या बात तो मैं तेरे तै कहूँ हूँ। अरे। मैं भी एकला कोनी खाऊँ ना। न्यू बता दे, बुढ़ापा में थारा रोला, इन्ना थारी बहुआं का रोला, किस किस के जज बने रहां हम? फिर क्यों पड़्या करे बाबू बीच में, अपना बैठ के हुक्का पिया करे। थारे सर फूटते देखे जावां बाबू बैठे बैठे, हैं? बाबू नै बीच में पड़ना पड़े सै। तम तो खामखा बीच में पड़ो बाबू, इस टींगर नै समझा नी द्यो, नुए तो यो आ रहा, नुए इसकी लुगाई। हाँ, तेरी लुगाई तो चांद पर झंडे गाड़ आई, तू म्हारे कानी देखे, खुद में भी झांक के देख ले, किसे की शान पटकै है तू। झंडे तो तमने भी पूरे गाड़ रखे हैं, थारी बहुआं नै नहीं, थारले झंडे कोनी पाटे किसे तै। ठीक सै बाबू, तम फैसला कराने के बजाय दूना रोला मचवाओगे। हाँ, फैसला ना, आड़ै हो रहा है महायुद्ध। अरे के करण जा था तू? जा तू तेरे काम चला जा, अरे भाई तू तेरा काम कर ले। तन्नै बेरा है इसका, जिसा भला सै उसा। भला कोनी, मन्नै बता दिया बाबू, के तो काम बांट ले, मेरा बस की कोनी काम। ना, इसनै तो खसिये लाणे सैं बस, और क्या है तो मतलब ना है। काम बंड के कोनी आ रहे, घर में जिसनै जो काम दिखै वो ही कर ले, मंड जाओ। दिखदा ही तो कोनी लोगां नै, आंखां पट्टी बंध रही सै, काम में तो कोनी दिखदा। हमनै दिखदा ही कोनी, ना मैं करदा, ना मन्नै दिखदा, ठीक सै। हमनै चारवां नै किसा ना दिखदा, तेरी माँ अर मेरै बंध रही है सारी बुराई। तन्नै दिखै ना बाबू, तू कर लिया कर, मेरे तै कहने की कोई जरूरत ना है। आई बात समझ में? कागज चीरेगा भाई तू, हैं? कह दे, यो चला जाएगा खेत में। जा। आएगा उन बुढ़ा ना। चला जा, सारे एक से क्यों होण लाग रहे हो? मैं क्यों जाऊं बाबू, एक बात बता, सारा गाम नै दिखण लाग रहा है, यो तो जोट होंदा जा खा खा के, मैं सूख के लिकड़ा हो लिया, गाम में काम कर करके मेरा रंग काला पड़ लिया। स्याणा माणस नै कही है, पड़ोसी नै देख के कमा ले और घर नै देख के खा ले, पर तम उल्टे चाल रहे हो, उद ठा रहे दोनों, कुण सा भला कोनी? सही है बाबू, थारा बस की ना है, तम मूछ पनाए हांडो, थारे पर घर के फैसले होंदे कोनी। हाँ, बाबू हरकत के में बस का सही कोनी, बस का रहणे कोन दिया बाबू हर के तमने, कुजाम इसे जाम गे, अर इसी हमारा आगी। बड्डे राछमां ना भेज दे, इसमें जहर होए ना, इमे फुल्ला है यो। ए माँ, उन्हें समझा दे, मेरे कमरे में बड़न की जरूरत नहीं है। के हो गया, के बिजली पड़ गई कड़कती है? के हुआ था? लत्ते धरण का बहाना मेरी अलमारी ना खोला है, और मेरे पै या चीज कती बर्दाश्त नहीं होवेगी। तेरी अलमारी में के धरया सै, इसा घुग्गू धरे सै? हाय माँ, तू को है या बात है? टूम धरी है मेरी अलमारी में, और सोना का लाख तै ऊपर भाव हो रहा है, मेरे पै ना बनाई बे, और मन्ने उस पर कती भरोसा नहीं। अच्छा, उसने यो है काम सै, म्हारा घर में तो ऐसा काम कदे ना होया बेबे। पर माँ, इब हो जाएगा। क्यों? मन्ने तो देख कर राजी नहीं, कती नू राखै मेरे गेल्या। फिर वा तन्ने देख कर राजी ना होगी न्यू, पर वा पैसे कोन्या काढे तेरे न्यू। घणी सर पे मत चढ़ाओ माँ उसने तू। मैं तो तन्ने भी चढ़ा रही हूँ, तू के चढ़गी? कच्ची चढ़ा ली मैं। मेरी बात सुन, ढूंढ में है ना, कदे कदे, मतलब दिन में तो एक आधी बार सुख शांति भी रहने दिया करे, थेड़ा ना करो। अच्छा। बहू बेटियां का काम होया करे अक घर में शांति बना कर रखें। इसका मतलब? शांति बनाओगी ना तो लक्ष्मी माता भी आ जाएगी, और ना तो है ना इसी जागी टक टक करती, तमने बेरा भी नहीं पट्टेगा। स्टेशन पै हांडोगे पल्ली बिछा कर ना, दियो 10 कर दियो, 5 कर दियो, 2 का, ठीक है? या शांति मन्ने भंग कर रखी है, कहने का मतलब तेरा सीधा सीधा यो सै। पेट में जीभ ना पड़ती, तू डटती है कोने डटती, तन्ने मैं समझाण लाग रही, तेरा वाह अक्कल नहीं लाग रही। क्या की अक्कल लाग थी माँ, तू उसने ना कहंदी। उसने भी कह दूंगी, पर हाँ। पहला तो तू आई है मेरे धोरै, तन्ने समझाऊं। जिसी कहो है ना माँ, सही डाला दिखा है मन्ने, सर पे चढ़ा रही है कती, एक ने तो जमा काख में बोच रही है और एक लागै तन्ने दुश्मन है। अच्छा, काट दूं इब तै नाक भी अर चोटी भी, के माते सही और देख सा, ठुठी सा नाक है, हैं? इसने भी काट दूंगी और चोटी ने भी काट दूंगी और मारूंगी गाल में बगा के। हाँ। इब तेरे बाप की कमाई कोन खानते। इब तो ना ठुठी हा दिखण लाग गया सब किमे। अर इब तो ना मेरे में नुक्स दिखण लाग गए। उदन जा थी साड़ी बंद बंद देखण, उदन तने तो बहुत सुथरी लागी थी मैं। जान दे, मांग भर दी मेरी। हाँ, मेरे बेटे का तो याए बहू ल्याऊंगी। बेहूदा दिन था वो मेरे खातिर, मन्ने नहीं बेरा था, सुत्ती उठ कर ना मन्ने न्यू जाना पड़ेगा। ठीक है, ये पछताऊं हूँ जब दोनों कुत्त्यां ना मैं जब बिना ब्याह राख लियो ना, माँ की कसम, छोरियां की तरियां लड़ कै काम करे हैं ये मेरा। तेरे ब्याह गए, जा तो बात आ गई तने, ठीक सै। ओहो, ब्याह पाछे के तने कमंदर कर दे बुआ, तने कैसा लाग, हैं? दुनिया की दादी सासू न्यू सोचे, जणु तो एक आधा पोता पोती खिला रहे, रे हरामजादी हो, थारा वो काम तो बस का कोनी। ओए माँ, तू मन्ने बांझ कहवै है। मैं तो तने कुछ भी ना कहती बेटी। डर लाग रही, बालक कोनी होए, मेरे हाथ में क्या बात है? मन्ने तो बेरा नहीं तेरे हाथ में, तेरे पाँव में, मन्ने नहीं बेरा। बेरा पट गया मन्ने। एक मग्गा पानी और ले। सासू, मैं कहा फूक दे इसने, मैं घंटा कने। ए भाई रोई, परसों लिया था 15 रुपया का। ना, 15 रुपया का। तेरा आज मेरे तै और बड़ी बात कही है। मैं कोनी, मैं कती भी कोनी, मैं आज देख के छोड़ दूंगी। तुझे मैं कद कहूँ तू सै, तू तो जीरो सै। मैं कद कहूँ तू बहू सै, कुलछणी। लाख की तक लागी है कोना, तने जीरो है लागी। तू बड़बड़ करती ना हांडे, समझ गई? तेरी नासां ना तोड़ दूंगी, एक रैपटे में नमस्ते करेगी। बेकार है। डट जा माँ। आ लेण दे, आ तेरे बाप तिया धोरै फोन करूंगी, उन्हें बताऊंगी, आ क्यूकर डब्बे बगा बगा के मारा हरामजादी। लिकड़ आओगी के भीतर तै? बेरा ना। क्यों इसका गुड़ गुड़ लाग रहा, कराने भर भी राख्या सही हो, हैं? पर ना नलकी हाथ में चाहिए तने। बात बताऊं, भरे ओड़े छूट जाएंगे। हाँ, के कहा था? चौधरण का फोन आया था, चौधरी आसंग कोनी। अरे चौधरण म्हारा दोस्त है। अरे वो छोटली बहू की माँ का। अच्छा, अच्छा। वो चौधरी को के का रुआ, ये गुर्दे गार्दे खराब हो गए। अच्छा। और कै दिन हो लिया, बेरा है ना दिया उन्हें तो। बीमार सा तो पहले भी रहा करता। जिद्दत है कि 10 दिन तक एडमिट करवा रखा था। कोई ना, तड़के लिया ये बेरा जाके एक बार। बेरा की ना कहन दे अगले। हाँ। चौधरी ने न्यू कही है, मदद करो, 10 लाख रुपये लागेंगे। 10 लाख? बोले, म्हारा तो हिसाब भी था, या छोरी लपेट दी, इब 10 दिन हो ली और अस्पताल में गेरी, लाख रुपये तो इब दे दिए कि तो ठा ठूक है, अर इब तो हमने करना है यो सारा जाप्ता। फिर न्यू तो कर मत के सर क्या बाबू? अरे। डॉक्टर ने 10 लाख रुपये मांगे हैं। न्यू तो कर्जे तले दब जाएंगे रे भाई। हैं? कर्जे तले, रिश्तेदार का काम ना होगा तो किस तरह काम चलेगा? ना मदद करां तो कर्जे नीचे दबाएंगे। हाँ, तो करो ना फिर जुगाड़। फिर के रिश्तेदारी के काम की? अरे मैं मुंह ते जुबान ते बैड़ी सूं, पर न्यू तो कोन्या अगले रिश्ते खराब कर रखे हैं हमने। तो माँ 10 लाख रुपये एकदम आवा भी कितने के? भाई, तेरे बाबू ने कह किमे तै करेगा, हाथ पां मारेगा किमे, तू बूझ किस तै, और कित तै आवेंगे, तम मैं पूछताछ करोगे। अरे किमे गुल्लू वाला खाता में पड़े, वो कढ़वा ल्यो। अब्बे ऐसे गुल्लू वो काढ के दे सै। अरे बात सुन। अरे बात इब अपने घर के काम की कोन्या, इब रिश्तेदार खातर चाहिए है। बात बताऊं, जब अपना काम कढ़वाणा हो ना, जब कह्या करे बड्डे स्याणे, अक गधा भी बाप बनाणा पड़ जाया करे। कोई बात ना, भाई सै तेरा, जब कहेगा ना तो तेरी मजबूरी ने समझेगा। हम कहण ते तो लागांगे भूंडे। अरे भाई, वो बोड़िया ने कह दिए, शालू तो कह देगी। देखे, थारे कहण का फर्क सै। ओहो, शालू ने कित तै कह देगी, शालू कित तै दे देगी? वो तो न्यू कह्या करे, बेटा, भाई भाई का किसे ना बांट्या, और किसे आगे हाथ पसारेगा, हैं? अपने भाई का आगे पसार लिए, शालू कड़े तै ल्यावेगी? बात तो तेरी स्याणी सै, शालू कित तै ल्यावेगी, पर शालू गुल्लू तो कह देगी। मन्ने तो लागदा कोनी वर्मा, वो रुपये दे देंगे। ले तू कहवै है तो एक बार बात करके देख लूंगा। कर लूंगा नहीं भाई, कर ले बात, इतना टेम ना सै, ऑपरेशन होंदा हो तेरे सुसरे का। बेरा ना बाबू, के आग गड़ रहा है। मैं तो कोई दुकान खोलण चाल्या था, मखा ले सहारा लाग जागा, लेकिन खर्चा आगा पावै सै। अरे। थारी बीमारी के बता के आया करे, अगले ने देखा ना, उनने कितनी तकलीफ हो रही होगी रे। और कोई आस करके फोन करया करे बेटा, ना तो हाथ पसारना सबके बस की बात ना होती। और वो भी रिश्तेदारी में, बेटी के घरां। अरे बेटी के घरां फोन करते आनी, सौ बै सोचना पड़ा। तो उसने न्यू लग गया है, कहाँ उड़े तो हो जाएंगे, तो ये अगले ने फोन करी है। अच्छा। फिर हम न्यू तो ना कहते ना, तू एकला दुखी हो, तेरा बाबू भी कर लेगा किते बात, इसने मिल जाएंगे। हाँ, सारे। बतेरी बोलचाल है, बतेरा प्यार प्रेम सै गाम में, कोई न्यू थोड़ी ना है, हमने कोई जाणता कोन्या। सारे लाग के करांगे, जिद्दा तो बनेंगे। हो जाएंगे, भगवान की दया तै, और सुथरा हो। न्यू बेरा सै, सुआ भी ना लाऊं उड़े डॉक्टर न्यू। प्राइवेट में बड़ा रासा सै, पहले सारे रुपये जमा करवाओगे और फिर कुणबे के साइन करवाओगे। अक आदमी बचेगा कि ना बचेगा, उस बात की भी तसल्ली ना होंदी। जा, कर ले बात। अरे मैं भी तेरे ताऊ भरत धोरै जाके आऊँ एक बार। हाँ, ये वो कहेगा। बूझ के आऊंगा किमे बाणिए ने बूझ आऊंगा, आगे फसल पर दे देंगे। मेरी बात सुन, जो किमे धरा धराई हो ना, तो देख लिए। बावली हो रही सै, कोनी मिल जाएंगे, के इतना हाथ मर गया म्हारा जमा ए। चल ठीक सै। ठीक सै, समझाइए किमे तू भी। हाँ। या भी टेंशन ना होगी, जाए रोए की रानी टेंशन। हैं, बेचारा वो क्या करे, अब घर पिटना और किमे हासिल नहीं होना। 2 घंटे हो गए इसमें बड़े ने, करण के लाग रहे हो? के बताऊं यार, टेंशन घणी हो रही है। क्यों, के बात? क्यों, घाटा घुटा तो ना हो गया सै काम में? काम में घाटा ना होया, काम तो भगवान की दया सुथरा चल रहा है। तो? हितेश न्यू जिक्रा कर रहा था, वो तो वो सुसरा बीमार सै। हाँ, आई थी माँ, बतावै थी मन्ने, हुई थी बात। बीमार के सै, न्यू कहवे है, पहले तो बेरा ना पट्या बीमारी का, काम करी गया, इब चाणचक दे एकदम खाट पकड़ गया। और डॉक्टर ने भी खड़े पा ऑपरेशन बोल दिया, 15 ही दिन का टेम दिया सै, बता। वाए तो बताऊं मैं तेरे तै, 10 एक लाख रुपया ही कहा था। तो 10 लाख का तो के लागना, बता। के करूं, मेरे पै मांगा था, देऊं के रहने दूं। अच्छा। कदे ऐंठ जे ने। देख स्याणा, बात इसी सै, वो तो रुपया भाई ने दो चाहे रिश्तेदारी में दो, वो कहा कर रुपया दे के भूलण बरगी बात हो। तड़का अगले का दिन ईमान होया तो उल्टे देगा, ना कोन्या देगा। देख, और भी तो बात सै, आप ही नहीं देंगे, कित जाएगा ये? अब मैं भी ना चाहता कि मेरा भाई के बाहर ना जाके ना हाथ फैलावे। तड़के नै गाम राम के कहेगा, अगर ना सबकी मुंडी हंस दी, म्हारा हाथ फैलावे। गाम राम ने कहने का मौका देवांगे तो गाम राम तो कहवेगा, उनने तो बात पाणी चाहिए। अरे एक और भी तो बात सै ना, जिसा भी सै, थारा माँ जाया भाई सै, अर वा भी भाई देवराणी सै, उसका दुख में दुखी तो होना पड़े है। अर मैं, या घटना तो किससे गेली हो जा, तड़का म्हारा बन जा, तो के करां? वाए तो बात सै, तड़के नै अपना गेली होगी, फिर के करांगे? ना। पर समस्या एक और सै। के? 10 एक लाख की कहा था हितेश। हाँ। मेरे को तो पाँच छह है। अच्छा, 5 लाख पड़े हैं के? तो फिर के हो गया? इसमें माड़ी सोचने वाली कौन सी बात सै? बाबू जा रहा सै, माँ नू कहती, तेरा बाबू लिकड़ के जा रहा है, किते हाथ पैर मारेगा बेचारा। माड़े तो माड़े लाख 1.5 लाख का तो जुगाड़ करेगा। बाबू क्यों भेज दिया? जब घर में न, मैं तो बता दिया, जब मेरा जवाब ना आया था तो जरूरी था बाबू तो किसी बात करो बाबू। बाबू मन माना 10 के 10 लिया वो बाहर तै। हाँ, तो भेजा कुण था बाबू ने? बेचारा आपा गया सै। अर किम्मे टूम धरी सै। टूम तो फेर बन जाएंगे आदमी रहे तो। तो एक काम कर, मैं बाबू धोरै फोन करके नाटू हूँ, अपना घर तै ही सार लेंगे। और के, घर तै ही कर लेंगे, नु करे। बाबू तो इसा, बाबू की तो इतनी जान पहचान, मन माना 10 के 10 लिया होगा बाहर तै। बाबू ने को नाट है। नाट जे। ठीक है, वो रुपये कढ़वा ल्या दे मन्नै, किमे टूम टाम करके दे ना, किमे ते लाख 2 लाख तो खुद धोरै भी पा जाएंगे। कह दिए तो तू उसतै। हाँ, मैं जाऊँ उनकै धोरै, वा रोंदी पावैगी, मैं तो संभाल के ना आई। मैं दिया जाऊंगा सांझ नै बैंक में, सांझ नै तो के काल इब चले जाइयो, सांझ तड़कै जाएंगे, सांझ नै तो ये धणी बीर। हेलो बाबू, मन्नू को तो रहण दियो, क्यां नै के, रुपयां नै रहण दियो, हो गया जुगाड़ करने। हाँ, मेरे पे पड़े थे। ठीक सै। मंजू, आए रुक्के मारै थी, के बात होगी? किमे रोटी पाणी तो खांदी है, चाय पाणी पीवै, सबेरे की कोनी लिकड़ी बाहर, हैं? मेरा कोन्या जी करदा क्यां नै भी। ये तो बावली, नू थोड़ी दुनिया छोड़ी जा है, जी तो करणा पड़ेगा। अर नू बता, जै तू ही मन नहीं समझावैगी अपणा, ये तेरी माँ नै कौण संभालेगा? नू बता नै, बाप खोण नै कित आवै, एक बेटी पै तै उसके बाप का साया उठ जागा, जिसकी उसनै मरोड़ होया करै, जो उसका जिंदगी का सबतै पहला हीरो होया करै। आए, मैं तो साच्ची बात बताऊं ना, तेरी बात सुणकै खामखा छो होया करती, खामखा लड़्या करती। तेरे में तो कती बाळक बुद्धि है। ये किसने कह दिया तेरा बाप खुस गया? हैं? बावली, पे कुछ होया थोड़ी है, ऑपरेशन हो जाएगा, ले ठीक घोड़ा बरगा हो जाएगा जमा। नू बता रे सालू, ऑपरेशन तो जब होगा ना, जब इतनी बड़ी रकम होगी, 10 लाख, 10 लाख मांगे डॉक्टरां नै, छोटी रकम कोन्या। तो परिवार भी छोटा कोना तेरा, तन्नै हम मरे लगा लिए के, हैं? तू रोण जब बैठदी आच्छी लागै, भाई सर पर सासू ससुरे कोना, जेठ जिठाणी कोना, कुछ कोना, तेरे पे पड़ रही है सब किमे, तन्नै करणा धरणा। हाय, हम कती मरे ला लिए तन्नै। चिंता ना करै, तू जाके अर अपणे बाबू नै संभालिए, उसका ऑपरेशन करवा, रुपया का इंतजाम करवा दिया तेरे जेठ नै, ठीक सै? जा रहा सै बैंक में, 5 लाख तो इब कढ़वा लिया होगा। अर किमे तेज दो रहे, अर किमे थोड़े बहुत बचेंगे ना, वही मेरी टूम सै, ये टूम तो पाछै भी बण जाएंगी। आगी बात समझ में? बताइए मत ना, गेल की गेल ले जाइए, अर कम तै कम 2.5-3 लाख पे तो आराम तै बैठेंगी। किमे छोटी मोटी तेरे धोरै भी आ जाएंगी इतनी तो, अर हो जाएगा ऑपरेशन। ना बावली, नू रोया करै के? मन का हारी हार होया करै पागल है। अर तेरे तो बावली ओड़ कुणबा दे राख्या राम नै, थोड़े थोड़े सारे जोड़े नै, तो इस तरह की मुसीबत टल जा सर पे के। अर मैं किमे खाण पीण नै बणाऊं, खड़ी हो ले, करके जी कट्ठा, किमे खा पी कर लिकड़ ले दोनों, बाट देखती होगी तेरी माँ। ठीक सै, तावली आइए बाहर। देख, तुलसी जिठानी के लिए मैं शुरू दिन तै लड़ती आ रही हूँ। आज वो मेरे पे इतना बड़ा भार चढ़ा गई। सही कही है किसे नै, दुख में अपणे ही काम आवेंगे, दूसरे नहीं। आज मेरा कुणबा मेरी गेल्या खड़्या है अर मन्नै इतनी बड़ी गलती करी, इस कुणबे में हमेशा फूट गेरी, कदे भी शांति नहीं बणाई। सारी हाण घर सर पे ठाए राख्या। बैठ जा बेटा, ये रपिये सैं, इन्हें बढ़िया तरियां संभाल के ले जाइए मेरी माया, अर करवा दे उसका ऑपरेशन। देख, मेरी बात ध्यान तै सुण, बढ़िया तरियां इलाज करवाइए अर खूब खुशामद करिए, कमी नहीं रहनी चाहिए। पैसे धेले की और दिक्कत हो ना, तो बेटा फोन करके बता दिए। एक बार टेलीफोन पर बता देगा ना, हम करके उरे तक पुचा देंगे। हाँ। के गुल्लू का पुचा देंगे ना, मैं आ जाऊंगा। अरे ना, बार बार में डॉक्टर नै बुला कर बार बार में दिखाइए, ना तो यही से होश है, एक ऑपरेशन करके गोत तक कोनी बूझे है। तो तेरा साला तो सै बाळक। हाँ। उसनै तो ज्ञान कोनी, तेरी सासू बता कित हांडैगी लुगाई की जात। अरे बड्डी लुगाई ना हांडाइए ना बेटा घणा। ठीक सै? ठीक सै। हाँ, वो तो ऊँ दिखी जागी, वो है भतेरा। अरे देखे बात, क्या तो रोवै है? समझा ना माँ इसनै। माँ, माफ कर दे मन्नै। बावली, न्यू ना रोया करते हैं, आराम तै जा अर अपणे बाबू नै संभाल ले। माँ, मैं उस बात तै दुखी कोन्या, मैं इस बात तै दुखी हूँ कि मन्नै इस परिवार की कदे कदर नहीं करी। अर तम मेरे खातर इतना करण लाग रहे हो। अच्छा, म्हारा किम्मे कोना लागता के वो, हैं? तेरा ही तेरा बाबू लागै है। अर बात सुण बेटी, हमनै तो अपणा फर्ज निभाया है, अर इतना तो परिवार में चाहे मुंह के बोल हो अर चाहे ना हो, इसी मुसीबत पड़ै ना तो सारयां नै इखलास दिखाणा चाहिए। अर माँ, मुंह के बोल नै म्हारे कुण सी पट्टी बट रही है बे? अर बेबे, जब तू ऊंचा बोल्या करदी, तो उल्टे जवाब मैं भी दिया करदी, या छोटी मोटी कलह होया करती, आगे टाल कर देंगे। हाँ बेबे, सब तै बड़ी गलती तो मेरी है कि मन्नै कदे अपनी बड़ी बाहण तू समझी ए कोन्या। हमेशा नू चाहा करती कि या भी मेरे बराबर का काम करे, मेरे तै फालतू काम करे और मैं बैठ के आराम करूं। मन्नै माफ कर दे। ए, यो करण का टेम कोन्या बेटी, सारां नै माफ कर राखी है। और बावली, तेरी गलती कोनी, जित प्यार सै उड़ै तकरार भी होगी। और फिर लड़ाई ना हो तो बता के घरवासे होए। वार हो सै माँ। बेटी ए, जा। अर है ना, चाल तो मैं भी पड़ती बेटा, पर के करूं, इन गोड्यां तै चली जा, उड़ै तो हम कर लेंगे। ना माँ, आगे कोई शिकायत नहीं। चौधरण के भी थोड़ी ठाड बन जाएगी। चलूं के मैं? ना माँ, चले जाऊंगी माँ मैं। ए बेटा, तू जा, और बढ़िया तरियां देखभाल मेरे चांद, जा, सुथरी तरियां, हैं? जा बेटी, और कोई गिला शिकवा ना है, अपना आराम तै आ जाइए, कोई दिक्कत ना है। आड़ै तो न्यू धंधे तो चल लेंगे सारी उम्र। अर बेटी, मैं तो तेरे आगे भी हाथ जोड़ के न्यू कहूँ हूँ, हम भी कितना कितना गलत सोच्या करते हैं। बाकी तन्नै जो करया है ना, घणा बढ़िया काम करया है। ए माँ, ये पराई करे है तू या बात कह के, मन्नै किमे नी करा, राड़ भी तो मैं चप्पल बैठा दूं फिर दो चार, फिर मान जाएगी। इनका ना तो प्यार हजम होता, ना इनका लड़ाई हजम होती। सही तो कहती बहू। किसी है ये? या भी वाहे बात कहती, अक मन्नै भी अपना फर्ज निभाया सै। बढ़िया, देख, खोटा रुपया अर खोटा बेटा न्यू टेम पे काम आ गया रे। कितने खोटे हो, पर टेम पे एकजुट तो हो गए परिवार खातर। खड़ा हो ले और उन गायां नै पानी प्या दे। हाँ, पानी प्या दे। के रसगुल्ले तारी जा सै सारी। चल जा, मैं ना जाती।